उधमपुर जिले दी चरी पंचायत थमां बैक टू विलेज अभियान रंभ कीता गेआ। एरिया डेवलपमेंट अफसर राजेंद्र शर्मा होरें दूए अफसरें कन्नै चरी पंचायत च सरपंच ते पैंचें कन्नै मीटिंग लाई। इस अभियान तैह्त लोकें गी सरकार दी कल्याणकारी स्कीमें दी जानकारी देने दे अलावा इ'नें स्कीमें थमां लाह् हासल करने गी प्रेरत करना बी ऐ। ग्राएं दा विकास होने करी ग्रां दे लोकें गी शैह्रें आह्ली भेठा माइग्रेशन करने दी लोड़ निं पौग। ते एह् जेह्ड़ा प्रोग्राम बैक टू विलेज जेह्ड़ा शुरू कीता ऐ, एह् साढ़ी जेह्ड़ी जम्मू कश्मीर दियां पंचायतां, एह्दे कन्नै इ'नेंगी बड़ा फायदा पुज्जना ऐ, लोकें गी बड़ी अवेयरनेस होनी ऐ साढ़े जेह्ड़े ग्रां। बैक टू विलेज अभियान तैह्त पुंछ जिले दी मंडी तसील दे ग्रां लोरन इच आईएएस अफसर नीरज कुमार होरें लोकें दी समस्याएं गी सुनेआ। ग्रां दे सरपंच, पैंचें ते लोकें ग्रां दी जरूरतें बारै उ'नेंगी दस्सेआ दसाया। इस अभियान दा मकसद लोकें दी समस्याएं दा नबेड़ा करना ते ग्राएं दी तरक्की बाद्धे गी रफ्तार देना ऐ। इसमें हम जनाब गवर्नर सत्यपाल साहब के बहुत ज़्यादा मशकूर हैं और डीसी पुंछ के भी मशकूर हैं, उन्होंने अच्छा मैनेज किया है। यहाँ पर मुख्तलिफ डिपार्टमेंट डिस्ट्रिक्ट डोडा कन्नै सरबंध रखने आह्ले क्रिकेट प्लेयर ते आईपीएल टीम रॉयल चैलेंजर्स बंगलोर दे कोच मिथुन मन्हास गी उंदी उपलब्धियें आस्तै सम्मानत कीता गेआ। मसूद क्रिकेट क्लब भद्रवाह आसेआ गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल बॉयज़ इच आयोजत समारोह च उ'नेंगी शाल, ट्राफी ते गुलदस्ता भेंट कीता गेआ। मिथुन मन्हास होरें भद्रवाह च क्रिकेट अकैडमी खोलने दी घोशणा कीती। इस मौके एएसपी राज सिंह गौरिया, स्कूल दे प्रिंसिपल शबनम निगार ते मन्ने परमन्ने दे शैह्रदारें दे अलावा विद्यार्थी बी मौजूद हे। मैं अकेडमी बनाने की कोशिश कर रहा हूँ और वो हम ज़रूर पॉसिबल करेंगे, क्योंकि ये हमारी ड्यूटी बनती है। अगर हम यहाँ के प्रोडक्ट हैं, यहाँ से निकले, सन ऑफ the soil, तो ये हमारा ड्यूटी बनती है कि हम यहाँ पे क्रिकेट प्रमोट। मेन मैसेज मेरा स्पोर्ट्स स्टेडियम रजौरी कोल खेवरा इलाके दा रस्ता स्पोर्ट्स मैह्कमे आसेआ बंद कीते जाने दा लोक विरोध करा करदे न। विरोध प्रकट करने ताईं लोकें रजौरी थन्नामंडी सड़क गी बंद कीता। ओह् मंग करा करदे न जे केई ब'रें थमां एह् लांघा चलदा आवा'रदा ऐ, विद्यार्थी इस्सै लांघे दा इस्तेमाल करदे आवा'रदे न, इस करी इसगी परतियै खोह्लेआ जा। अजें इतना है कि सारे बच्चें गी रस्ता मिलना चाहिए ना बाहर, गेटे रू आनी गड्डी बिच बैठने वास्ते। इस वास्ते अज्ज असां रोड बंद ते डीसी आए, सारे आए इत्थां, इन्हां गी सारे गी इत्थां तक्के ने, मौका तक्के ने, इस वास्ते आखने कि इत्थों असां तुसां की रस्ता उधमपुर जिले दे कल्लर इलाके दे वार्ड नंबर 21 दे डिस्ट्रिक्ट वेटनरी अस्पताल दे कोल सिंगल लेन रोड दे कंढे लाए गेदे बिजली ट्रांसफार्मर कोला लोक परेशान न। सड़क दे कंढे लाए गेदे ट्रांसफार्मर मूजब म्हेशां कोई हादसा होने दा अंदेशा बनेआ रौंह्दा ऐ। पैह्लें बी किश लोकें दी बिजली दा शाक लग्गने कारण मृत्यु होई चुकी दी ऐ ते किश जख्मी होए दे न, लेकिन बिजली मैह्कमे गी लोकें दी मुश्कल दूर करने च कोई दिलचस्पी गै नेईं ऐ। कोई सुना दा ही निं ऐ। बड़े सारे लोकें दे इत्थै एक्सीडेंट होए। हून सानूं समझ निं आ दा कि केह् करना, केह् करना। हून रोड ठीक होई जा, एह्दी बजह कन्नै बड़ा प्रॉब्लम आ दी। दिक्खो, हून दिक्खा ने तुस केड्डा बड्डा ट्रक जा दा। हून एह् इत्थै रोड ऐ इन्ना कंजस्टेड होई दा कि थल्लू गड्डी आग तां ओह् जां ते उत्थै ट्रांसफार्मर कन्नै बज्जनी बज्जनी, जां आपस इं'दी टक्कर होनी गै होनी। साइड दा बी आंदी, इक ही साइड दा बी आंदी, और केई बार गड्डी इद्धरा बैक होई जंदी ऐ। जि'यां कि तुस इस बेल्लै दिक्खा करदे कि दिक्खो किन्ने लोड ट्रक जेह्ड़े टिप्पर न, इस रस्तै इस बेल्लै लंघा करदे न, और एह् जेल्लै बी बैक होंदे, केई बार इद्धरा बैक आंदे न ते इस ट्रांसफार्मर कन्नै बजदे न, और जेह्दी बजह कन्नै सारे घरें दे सर्किट शार्ट होई जंदे न। इस करियै अस एडमिनिस्ट्रेशन अग्गें रिक्वेस्ट करने आं कि जल्दी कोला जल्दी इस ट्रांसफार्मर गी इद्धरा शिफ्ट कीता जाए।